बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नाजरीन माशाल्लाह इस का लुक देखे, बेहतरीन चिकन वेजिटेबल ब्रेड ओवन के बगैर हमने बनाए हैं, बिल्कुल साफ़ सुथरे, अपनी तसल्ली से। हमारी तसल्ली है कि अपने हाथों से बनाए हुए हैं, इसलिए नाजरीन इंशाअल्लाह हम ये तसल्ली से अपने बच्चों को खिला सकते हैं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम नाजरीन सबसे पहले दरूद सलाम अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदना व मौलाना मुहम्मद व अला आलिहि वसल्लम। नाजरीन आज इंशाअल्लाह हम बनाएंगे चिकन वेजिटेबल ब्रेड। इंशाअल्लाह ये ओवन के बगैर बनाएंगे इंशाअल्लाह, और ये बहुत बेहतरीन बनेगा और इंशाअल्लाह आप इसको घर में आसानी से बना सकेंगे। नाजरीन इसके लिए मैंने लिया है 400 ग्राम मैदा। नाजरीन 1 टेबल स्पून हम इसमें डालेंगे नमक, ठीक है नाजरीन, और 1 टेबल स्पून हम इसमें डालेंगे चीनी। ये मैंने मैदा में डाल दिया है नाजरीन। अब नाजरीन ये यीस्ट है, ये 1 टेबल स्पून यीस्ट है, आपको नज़र आ रहा है नाजरीन। सबसे पहले इसमें हम डालेंगे नीम गर्म पानी। ये मैंने पहले से तैयार किया हुआ है नीम गर्म पानी, और इसको नाजरीन अच्छी तरह हमने मिक्स करना है, और इसको हमने एक साइड पे रखना है ताकि यीस्ट अपना काम शुरू कर दे, ठीक है नाजरीन। इसको इस तरह अच्छी तरह मिक्स करके एक साइड पर हम रखेंगे। नाजरीन 3 टेबल स्पून हमने डालना है इसमें ऑयल, ठीक है नाजरीन। इसको नाजरीन हमने अच्छी तरीके से मिक्स करना है, ठीक है नाजरीन। यीस्ट को हमारे 10 मिनट हो गए हैं। अब इसमें हम डालेंगे ये यीस्ट, और नाजरीन इसको भी हमने अच्छी तरीके से मिक्स करना है। ये नीम गर्म पानी है, और आटे को हमने अच्छी तरीके से गूंदना है। नाजरीन मैदा को मैंने इस तरह गूंद लिया है, डो बना लिया है, आप इसको देखें नाजरीन। अब नाजरीन इसको हम लगाएंगे ऑयल, ठीक है नाजरीन। ऊपर से हमने इसको ऑयल लगाना है। ये शापर में मैंने डाल दिया है, ठीक है नाजरीन। इसको आजकल चूँकि मौसम सर्द है, सर्दी का मौसम है, तो इसको 1 घंटे से लेकर 2 घंटे तक किसी गर्म जगह पर रखेंगे नाजरीन, जब तक इसका साइज़ डबल ना हो जाए। इसका साइज़ डबल हो जाए तो फिर उसको आप यूज़ कर सकती हैं नाजरीन। गर्मी के मौसम में इसको आप 15 मिनट से लेकर 30 मिनट तक दें। नाजरीन डो को मैंने रख दिया रेस्ट के लिए। इस दौरान नाजरीन हम इसके लिए हमारा जो चिकन वेजिटेबल ब्रेड है इंशाल्लाह इसके लिए हम फिलिंग तैयार करेंगे। इन चिकन को हमने अच्छे तरीके से इसमें फ्राई करना है ताकि इसका बेहतरीन टेस्ट बन जाए नाजरीन वीडियो ज़्यादा लंबी ना हो, बीच में मैं जो है स्किप भी करता हूँ, कुछ पार्ट्स हैं वो वीडियो के मैं वो उसको स्किप कर देता हूँ ताकि वीडियो ज़्यादा लंबी ना हो। नाजरीन चिकन हमारा फ्राई हो गया है। अब इसमें हम डालेंगे 1 टेबल स्पून अदरक लहसुन का पेस्ट नाजरीन। आलू जो है ये इस तरह काटा हुआ है, ये अब इसमें हम डालेंगे ये नाजरीन। अब इसमें हम डालेंगे गाजर, ठीक है नाजरीन, और इसको भी हम देंगे 2 मिनट। पहले हमने आलू को 2-3 मिनट दे दिए, अब हम गाजर को 2 मिनट के लिए इसमें फ्राई करेंगे। गाजर को 2 मिनट मिल गए हैं। अब इसमें हम डालेंगे नाजरीन ये बंद गोभी है, इसको आप देखें बंद गोभी अब इसमें हम डालेंगे, इसकी बारी है। और नाजरीन इसको भी हमने 2 मिनट देना है, ठीक है। इस पर ढक्कन भी नहीं रखना ताकि ये जो हमारी सब्जियां हैं ये क्रिस्पी लगे। नाजरीन हम इसमें डालेंगे शिमला, क्योंकि इसको बस 2 मिनट ही चाहिए होती है। नाजरीन अब इसमें हम डालेंगे, आप इसको देख लें, ये है 1 टीस्पून नमक नाजरीन, ये है 1 टीस्पून काला मिर्च पाउडर, और नाजरीन ये ½ टीस्पून चिकन पाउडर है। चिकन पाउडर ऑप्शनल है, अगर आप डालना चाहते हो तो डालें, नहीं डालना चाहते तो ना डालें। लेकिन चिकन पाउडर से ये होगा कि आपकी जो फिलिंग है, फिलिंग का जायका इससे बहुत अच्छा हो जाता है। 1 टेबल स्पून जो है ये है सफ़ेद सिरका, सोया सॉस 1 टेबल स्पून है, ये हम इसमें डालेंगे। और ये नाजरीन है चिली सॉस, ये भी 1 टेबल स्पून है नाजरीन, इसको आप देख लें। ये नाजरीन है 1 टेबल स्पून केचप,
اگر آپ کو زیادہ اسپائسی چاہیے تو آپ اس میں سے جو آپ کو زیادہ پسند ہو وہ زیادہ ڈال لیں. اس میں آپ جو ہے چلی ساس زیادہ ڈال لیں تو یہ اس کا ذائقہ اور بھی تیز ہو جائے گا. ناظرین اس میں جو سبزیاں میں نے ڈال دی ہیں اس میں نے سبز مرچ نہیں ڈالا. آپ اگر اس میں سبز مرچ ڈالنا چاہتی ہیں تو اس میں آپ سبز مرچ جو ہے وہ چھوٹا چھوٹا کاٹ کر اس میں آپ لوگ ڈال سکتی ہیں. ہماری فلنگ بالکل ریڈی ہے. ناظرین 1 گھنٹہ ہو گیا ہے. آپ کو میں ڈو دکھا دیتا ہوں. طریقے سے پھول چکا ہے. آپ اس کو دیکھیں اس کا سائز آلموسٹ ڈبل ہو چکا ہے. ارے ناظرین اس کی دیکھیں اس کو پھر آپ اس طرح کریں تاکہ یہ اس میں سے اپنا جو گیس ہے وہ نکل جائے. ٹھیک ہے ناظرین یہ ابھی بہترین ریڈی ہے انشاءاللہ چکن ویجیٹیبل بریڈ بنانے کے لیے. ٹھیک ہے ناظرین ہاتھوں سے پھیلائیں گے اور پھر ناظرین اس کو بیلن سے اچھی طریقے سے ہم نے پھیلانا ہے اور اس سے روٹی کی طرح انشاءاللہ اس کو پھیلائیں گے. ٹھیک اس کو ہم نے پھیلانا ہے پورے طریقے سے. ٹھیک ہے ناظرین ڈو کو میں نے پھیلا دیا ہے آپ کو نظر آ رہا ہے. اب ناظرین اس کو ہم پیسز میں کریں گے. ان سے ہم بنائیں گے 3 بریڈ بنائیں گے. ٹھیک ہے ناظرین یہ میں نے کاٹ دیا ہے 3 پیسز میں. اس میں سے 2 پیسز میں نے ہٹا دیے ہیں اور آپ کو سمجھانے کے لیے ناظرین اب اس میں ہم اس طرح کٹس لگائیں گے. ٹھیک ہے ناظرین ہم چکن ویجیٹیبل بریڈ انشاءاللہ بنا دیں. اس سائڈ پر بھی ہم کٹس بنائیں گے. ناظرین آپ دیکھ رہے ہیں اس میں نے کٹس لگا دیے ہیں. اب اس میں ناظرین جو فلنگ ہم نے تیار کی تھی وہ ابھی اس میں ہم فلنگ کریں گے. ٹھیک ہے ناظرین دیکھو میں نے ہر جگہ پر ہر چیز رکھ لی. ناظرین اس کو ہم بند کریں گے. اس کو یہ طریقہ ہے آپ یہ دیکھیں آپ کو دکھانے کے لیے ناظرین یہ اس کے اوپر ہم اس طرح رکھیں گے. ٹھیک ہے ناظرین تاکہ یہ اس کو پکڑ لے. یہ جو سائڈ ہے اس کو ہم نے اس طرح پکڑنا ہے تاکہ اس میں ہمارا جو فلنگ ہے وہ بھی. ٹھیک ہے ناظرین یہ آپ دیکھ لیں اسی طرح ہم نے بنانا ہے. یہاں پر کوئی فلنگ آپ کو نظر آ رہی ہو اس کو آپ اس طرح بند کر لیں. جو گھر میں بنائیں گے تسلی ہوگی. صاف چیز بنا رہے ہیں اس کے اندر فلنگ میں آپ اپنے تسلی سے اپنے ہاتھوں سے صاف چیز آپ اس میں ڈال رہے ہیں. ناظرین یہ آپ دیکھیں تھوڑا اس کو میں پریس کروں گا اس کا سائز بھی صحیح ہو جائے گا اور یہ بالکل ایک دوسرے کا ساتھ صحیح طریقے سے چپک بھی جائے گا. اس طرح باقی بھی جو ہے بریڈ میں بنا کر پھر آپ کو دکھاتا ہوں انشاءاللہ. ناظرین تینوں بریڈز ہمارے بالکل ریڈی ہے پکنے کے لیے ناظرین. ٹھیک ہے ناظرین اس کے اندر کوکنگ آئل لگا کے ناظرین اس کو ہم نے گریسی کرنا ہے. ٹھیک ہے ناظرین کے اوپر ناظرین ہم نے رکھنا ہے بٹر پیپر. آپ بٹر پیپر بھی رکھ سکتے ہیں. بٹر پیپر اویلیبل نہ ہو ناظرین تو یہ آپ سمپل سادہ پیپر ہے پرنٹر کا وہ بھی آپ اس میں اندر اس طرح رکھ سکتے ہیں. ٹھیک ہے ناظرین اس کے نیچے کا سائڈ ہے اس کو گریسی کرنے کی ضرورت نہیں ہے. اوپر والا جو سائڈ ہے اس پر ہم لگائیں گے آئل. آپ کو نظر آ رہا ہے بریڈ میں نے اس میں جار میں رکھ دیا ہے. اب ناظرین ہم نے اس کے اوپر 2 آپشن ہے آپ کے پاس. اگر آپ کے پاس انڈا اویلیبل ہے تو اس کی زردی نکال کے اس کو پینٹیں اور اس کے اوپر برش سے لگا دیں. اگر انڈا اویلیبل نہ ہو آپ کے پاس فوڈ کلر اویلیبل ہو یہ یلو فوڈ کلر ہے. یہ ناظرین اس کو میں نے دودھ میں بنا دیا ہے اور اس کو اب ہم نے اس کے اوپر لگانا ہے. اس کا کیا ہوگا اس سے اس کا لک بہت زبردست بنے گا. جب یہ پکے گا انشاءاللہ اس کو آپ دیکھیں گے انشاءاللہ اس کا ایک بہترین لک آئے گا. اس طرح ہم نے اس کو فوڈ کلر لگا دیا یلو. ناظرین اس کو آپ اس طرح بھی کہہ سکتے ہیں کوئی ایشو نہیں ہے لیکن یہ ہے کہ جو بیکری والا لک ہے جو بچوں کی جو فرمائش ہوتی ہے کہ ہمیں بیکری جیسا چاہیے تو اس کے لیے آپ انڈے کی زردی لگائیں وہ بہتر ہے. وہ اگر نہ ہو آپ کے پاس فوڈ کلر ہو تو وہ بھی لگا سکتے ہیں. اب ناظرین اس کے اوپر میں ڈالوں گا سفید تل. اس سے اس کا لک بھی زبردست بنے گا اور اس کی نیوٹریشنل ویلیو بھی بڑھے گی انشاءاللہ. میں نے آپ دیکھ رہے ہیں پتیلا لے لیا ہے. اس کے سنٹر میں تل میں نے رکھ دیا ہے. باٹم میں آپ کو نظر آ رہا ہے ناظرین یہ سٹینڈ ہے. اس کے پیچھے میں نے فلیم لگا دیا ہے.
इसको नाजरीन 8 से 10 मिनट के लिए हाई फ्लेम पर हम प्री हीट देंगे। इसके ऊपर मैं ढक्कन रख लेता हूँ। 10 मिनट के बाद मिलते हैं नाज़रीन। 10 मिनट हो गए हैं। हमारा जो पतीला है वो ठीक ठाक इस वक्त गर्म है। ठीक है नाज़रीन, आपने बहुत एहतियात करनी होगी इसमें। हम नाज़रीन अब जो हमारा जो चिकन वेजिटेबल ब्रेड है, इसको हमने इसके बिल्कुल सेंटर में इस तरह रखना है। ठीक है नाज़रीन, आप किसी चीज़ से भी इसको पकड़ सकते हैं, आपके पास कोई छंटा अवेलेबल हो, क्योंकि इसका साइड ठीक ठाक गर्म है। इसको बिल्कुल हमने सेंटर में करना है और इसके ऊपर नाज़रीन ढक्कन रख लेंगे और इसके ऊपर नाज़रीन कोई भी आप थोड़ा सा वेट रख लें ताकि ज़्यादा से ज़्यादा हीट इसके अंदर रहे। दम वाली फ्लेम पर इसको 1 घंटे तक इंशाल्लाह बेक करेंगे। 1 घंटा हो गया है इंशाल्लाह। अब हम अपने चिकन वेजिटेबल ब्रेड को चेक करते हैं कि क्या पोजीशन है। ठीक है नाज़रीन, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नाज़रीन माशाल्लाह माशाल्लाह, आप देखें इसका जो ढक्कन था वो बहुत ज़्यादा गर्म था नाज़रीन। इसको इस तरीके से कपड़े से पकड़ेंगे। नाज़रीन माशाल्लाह हमारे चिकन वेजिटेबल ब्रेड बेहतरीन तैयार है नाज़रीन। इस वक्त जिस तरह इसका ढक्कन गर्म था, इस तरह पतीला वो बहुत ज़्यादा गर्म होता है। इस वक्त आपने लोगों ने बहुत एहतियात करनी है। ठीक है नाज़रीन, इसको मैं अब डिश आउट करता हूँ। मेरे साथ चूँकि ये चिमटा है, इससे मैं पकड़ कर इसको निकाल सकता हूँ। ठीक है नाज़रीन, ये देखें माशाल्लाह इसका लुक देखें। बेहतरीन चिकन वेजिटेबल ब्रेड ओवन के बगैर हमने बनाए हैं, बिल्कुल साफ़ सुथरे, अपनी तसल्ली से। हमारी तसल्ली है कि अपने हाथों से बनाए हुए हैं, इसलिए नाज़रीन इंशाल्लाह हम ये तसल्ली से अपने बच्चों को खिला सकते हैं और ख़ुद भी खा सकते हैं। ठीक है नाज़रीन, इसको मैं अभी प्लेट में डालकर फिर आपको दिखाता हूँ इंशाल्लाह। इसको अभी मैं ये जो पेपर है इससे पकड़ के आपको दिखाता हूँ नाज़रीन। आप देखें माशाल्लाह ये बिल्कुल इससे आसानी से अलग हो गया है और ये मैं प्लेट में डाल दिया है नाज़रीन। ये देखें आप इसको, इंशाल्लाह ये बेहतरीन चिकन वेजिटेबल ब्रेड बन गए हैं। ठीक है नाज़रीन, अब ये पतीला मैं यहाँ से हटा लेता हूँ, आपको मैं दिखाता हूँ। ये नाज़रीन बिल्कुल आप देखें माशाल्लाह, इसका लुक आप देखें माशाल्लाह, बेहतरीन इसका लुक है और नाज़रीन इसका टेस्ट भी बेहतरीन है। ये आपस में जुड़े हुए थे, मैंने अलग कर दिया है नाज़रीन। इसका बैक साइड भी आप देखें माशाल्लाह, इसका बैक साइड भी बिल्कुल ठीक ठाक है। ये इसको भी देखें नाज़रीन, अलग भी हो रहा है। ये इसका बैक साइड है नाज़रीन, ये आप इसको देखें, ये भी बिल्कुल ठीक ठाक है। आपको इसलिए दिखा रहा हूँ नाज़रीन कि आपकी तसल्ली हो। इंशाल्लाह इस तरीके से आप बनाएंगे तो इंशाल्लाह आप एक बेहतरीन ब्रेड घर में बना सकेंगी। नाज़रीन ये आसान रेसिपी है, आप ज़रूर ट्राई करें और अगर आपको रेसिपी पसंद आए नाज़रीन काइंडली इसको लाइक करें, अपने दोस्तों और रिश्तेदारों के साथ इसको शेयर करें और प्लीज़ नाज़रीन चैनल को सब्सक्राइब करें ताकि हमारे आने वाले वीडियोस आपको फ्री में मिलती रहे और हमारी भी हौसला अफजाई हो। बहुत शुक्रिया। अस्सलाम वालेकुम नाज़रीन।